सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जेईई आउ नीट के परीक्षा तय समय पर करावल जाए। कुछ बड़गर नेता आउ बुद्धिजीवी परीक्षा के तारीख बढ़ावे के कर रहलन हे मांग। अब घर बइठल लेल जा सकऽ हे भूमि दखल कब्जा प्रमाण पत्र। देश भर में कोरोना मरीज के संख्या 33,33,581 तक पहुंच गेलक। अबले 60,848 अदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, ओहईं 25,41,032 अदमी कोरोना से ठीक भी होलका हे। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,28,850 तक पहुंच गेलक। अबले 662 अदमी के कोरोना से मौत होलक हे, त 1,09,969 अदमी कोरोना से ठीक भी होलन हे। बिहार के नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव होलन होम आइसोलेट, काहे से कि उनकर सहयोगी संजय यादव कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। मुहर्रम के जुलूस के अनुमति देवे से सुप्रीम कोर्ट इनकार कर गेलक। लेह मनाली राजमार्ग पर 9 किलोमीटर लमहर अटल सुरंग तैयार हो गए। अगला महीना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अटल सुरंग के करतन उद्घाटन। कर्नाटक सरकार पुराना बस सभे के महिला शौचालय में बदल देलक। पुलवामा हमला में शामिल महिला आतंकी ईशा जान के गिरफ्तार कर लेवल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार से मुलाकात कैलन पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी। अब उनकरा एनडीए में जाना लगभग तय मानल जा रहा है। उत्तर प्रदेश के माफिया मुख्तार अंसारी के डौलीबाग स्थित बनल दूगो मकान ध्वस्त कर देवल गेल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,43,70,600 तक पहुंच गेलक। अबले 8,30,445 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 1,69,372 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग देलक है आदेश कि चीन सीमा से सटल 1 किलोमीटर तक कोई दिखाई पड़े ओकरा गोली से उड़ा देवल जाए। ऐसा नु कोरोना के डर से आदेश देलक है। अमेरिका चीन के 24 गो कंपनी पर बैन लगा देलक। अमेरिकी दबाव में टिकटॉक के सीईओ केविन मेयर देलन इस्तीफा। न्यूजीलैंड के क्राइस्ट चर्च शहर में दो गो मस्जिद के बाहरे 51 आदमी के जान लेवे वाला ब्रेंटन टॉरेंट के भेटायल उम्र कैद के सजाए। ब्राजील के कैकन गो होटल के दफ्तर में बदल देवल गेल। मॉरिशस के समुन्दर में कुछ दिन पहले तेल के रिसाव होलक हल, एकरा से कैकन गो डॉल्फिश मर गेलक। वियतनाम के एगो 92 बच्छर के बुजुर्ग 80 बच्छर से अपन केस न तो कटौलन है और न तो ओकरा कंघी से झाड़लन है। उनका केस 5 मीटर लंबा हो गया है। उनका मानना है कि यह आदेश ऊपरे वाला के है। वजीरगंज प्रखंड में दुग्ध डेयरी संयंत्र के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन शिलान्यास। 26 करोड़ 52 लाख रुपया के लागत से बने वाला इस संयंत्र में रोजाना 2 लाख लीटर दूध के शुद्ध कैल जाए। गंगा उद्वह योजना के कल मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन शुरुआत। वो मानपुर अबीला के अलावे मोहड़ा के तेतर भी जा सका था। दक्षिण बिहार विश्वविद्यालय में नामांकन लेल प्रवेश परीक्षा 18 सितंबर के आयोजित करल जाए। और कुछ खेल के समाचार। टी20 में 500 विकेट लेवे वाला वेस्ट इंडीज के ऑलराउंडर इवेन ब्रावो दुनिया के पहला गेंदबाज बन गया। 119 टेनिस खिताब जीते वाला बॉब ब्रायन और माइक ब्रायन दोनों भाई लेलन टेनिस से संन्यास। पाकिस्तान इंग्लैंड के बीच टी20 सीरीज आज से शुरू। आज श्वेत पर पुलिस अत्याचार के विरोध में जापान के नाओमी ओसाका टेनिस टूर्नामेंट बीचे में छोड़ दिलन। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून अभी सक्रिय है। देश के कैकन भाग में अलर्ट करल गया है कि वहां भारी बारिश हो सके है। अपन उत्तर बिहार में भी बाढ़ के स्थिति नीमन न है। धीरे धीरे गंगा के पानी उतर रहा है, आसमान में बदरी है, छिटफुट पानी भी हो रहा है। और चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।